गोड़ लगतनी समाचार बटुए बक्सर के धनसोई से रिपोर्टर बानी गोल्डी कुमार जी। जे न्याय करत रहल हा उहे चढ़ी गई लाठी डंटा के भेंट। उप सरपंच के डंटा मारी के मुआ दिहल लोग। खबर का बटुए सब बताई भोजपुरिया समाचार। फेसबुक पेज पर देखतानी तो फॉलो करी, चैनल पर देखतानी तो सब्सक्राइब करी, देखला के बाद शेयर जरूर करी। अनुमंडल पुलिस पदाधिकारी गोरखराम भी मौका पे पहुंचल बानी। स्थिति के जायजा लिहनी। गांव में तनाव के स्थिति ना उत्पन्न होखे करा खातिर राजपुर, धनसोई आ इटाढ़ी थाना के पुलिस मौका पे कैंप करतिया। थानेदार ज्ञान प्रकाश सिंह बतैनी कि स्वजाति यानी अपने जाति के लोग के कुछ साथ विवाद रहे, जरा के लेके उप सरपंच के तरीका से लाठी डंटा से पीट के मुआ दिहल गई। मामला का बा तनी विस्तार से जानी। बक्सर जिला के धनसोई थाना के अंतर्गत धनसोई थाना क्षेत्र के चपटही गांव में उप सरपंच, जी हाँ उप सरपंच यानी न्यायिक प्रणाली के सबसे निचलका सबसे नीचे स्तर के ग्राम कचहरी के उप सरपंच के लाठी डंटा से पीट के मुआ दिहल गई। वही भाजपा के सक्रिय नेता पूर्व पदाधिकारी भी रह चुकल बाड़न। घटना के सूचना मिलते पुलिस मौका पे पहुंच गई। पुलिस मुअल देह के अपना कब्जा में लेके पोस्टमार्टम खातिर भेज दिलस। इन्हें अनुमंडल पुलिस पदाधिकारी गोरखराम भी मौका पे पहुंचनी, स्थिति के जायजा लिहनी। गांव में तनाव की स्थिति ना होखे एकरा खातिर राजपुर, धनसोई आ इटाढ़ी थाना के पुलिस मौका पे कैंप कर रहल बिया। थानेदार ज्ञान प्रकाश सिंह बतैनी कि अपने जाति के कुछ लोग के साथ विवाद रहे, जेकरा के लेके उप सरपंच के तरीका से मुआ दिहल गइल बा। मामला में अब तक कोनो आवेदन नइखे मिलल। ऐसन में फिलहाल प्राथमिकी दर्ज नइखे कइल गइल। घटना के बाबत मिलल जानकारी के अनुसार धनसोई पंचायत के चपटही गांव के सत्यनारायण राम उप सरपंच रहन। एतवार के दोपहरिया के झाड़ा फिरे खातिर खेत के देने गए रहन, जहां इनका के घेर के कुछ लोग लाठी डंटा से पीट के घाही कर दिया। उप सरपंच के मारे वाला लोग इनका के मुअल अवस्था में छोड़ के भाग गई। जख्मी उप सरपंच कौनो तरह अपन घर के तरफ भाग के जाए लगलन, लेकिन घर के नज़दीक पहुँचते वो गिर गइलन। गांव के लोग जब खून से लथपथ देखल तो तत्काल इलाज खातिर अस्पताल ले जाए के प्रयास कैलस, तब तक इनकर कहानी खत्म हो चुकल रहे। मुए वाला भाजपा में कौनो पद पे रह चुकल रहन। पुलिस मुअल देह के कब्जा में लेके पोस्टमार्टम खातिर भेज दिलस। घटना के सूचना मिलते ही भाजपा के स्थानीय नेता पोस्टमार्टम हाउस पहुंच के मुए वाला परिजन के ढांढस बधैलन। मुए वाला के पुत्र रजनीकांत बतैलन कि काफ़ी पहले से ही कुछ लोग के साथ जमीन के विवाद चलत रहे। फिर एक बार जमीन के विवाद आ गई। हर सब सूबा के मुख्यमंत्री कहले कि 60% जौन हत्या होता वो जमीन विवाद में ही हो रहल बटुए। थाना पुलिस तो अपना स्तर से काम करते बिया, लेकिन अंचल में बैठल साहेब लोग के लागता कि कान में जू तक नहीं खेरेंगे। लगातार घटना दर घटना हो रहल बटुए। लगातार घटना कहीं ना कहीं मौत के सिलसिला है जमीन विवाद में चल रहल बटुए, लेकिन अंचल के कर्मी लोग का जाने कौना गहरा नींद में सुतल बानी। दूध के दूध आ पानी के पानी करे में लागता कि लोग के जांग कांपत पड़ुए। मामला के लगातार कोर्टों से बड़का ही कोर्ट हो गई बा। लोग तारीख पो तारीख देले जाता लोग, जेकर परिणाम होता कि अंत में पुलिस के विरोध के सामना करे के पड़ता। हर जगह पुलिस उतारे के पड़ुए। वर्दी पहले बानी तो वर्दी के लाज रखही के पड़ी। गोली चाहे चले चाहे भाला, जगह पर जाही के पड़ी। तो भोजपुरिया समाचार लोगरा के लाइव तस्वीर दिखा रहल बटुए, जहां पुलिस एक आदमी के हिरासत में ले बिया ताकि और लोग के गिरफ्तार कइल जा सके। पूछताछ चल रहल बटुए। भोजपुरिया समाचार के निगाह के खबर को बनल बटुए। हर खबर मजबूती के साथ देखैले बटुए। फेसबुक पेज पर बानी तो अभी फॉलो करी, चैनल पर बानी तो सब्सक्राइब करी, कमेंट करके बताइए, शेयर रौरा सभे कंजूसी मत करी।
हाथना बढ़िया से खबर परोसल जाता, लेकिन शेयर में रौरा सभे के कमी हो जाता। शेयर करी ताकि देश ना विदेश तक भोजपुरी आ भोजपुरिया समाचार के धमक पहुँचत रहे। बहुत बहुत धन्यवाद। देखत रही, शेयर करत रही।